हमार याडी पारीबाई मदनसिंग जाधव येंदून देवाज्ञा वेताणी चार दन वेगे। आजेर चौथो दन, आजेर नामदान आणि सवार अन्नदान वेवाळो छ। अबल कविजन केच ना के याडीन चार बेटा आणि एक बेटी असो परिवार छ, सुखी परिवार छ। आणि आबे ताण ओर संगोपन किदे, आबे ताण ओर सेवा किदे, ईज तमार पुण्याई सेती मोठ छ। जिंदगीर में सोबत काई आयेनी। मनक्यार जन्म एक पाणीरो बुडबुडा छ। कना आय आणि कना चलो जाय, एरो पतो लागेनी। तो ये दी दनेर जीवनेर में आचे कार्य करताणी आज सारी घरेन शून्य माईती स्वर्ग करेवाळ याडी आज आपणे माई छेनी आणि ओरे सांत्वने माई ई कार्यक्रम लेम आये छ। तो अब आपणे समोर भजन सादर करेवाळो छू। जिंदगी है सोने की, घड़ी घड़ी नहीं आने की, घड़ी घड़ी आयवाळ चीज छेई चा। कोनी काई? ई जीवडी छ, जीवन छ। पशु का तो होत पनैया, मगर नर का कुछ न होय। एक बार नर ने नर करनी किया तो नर का नारायण बन जाय करताणी कच। करण कच। चलो गो जीवन पुन्हा होटो आहे रे, जीवन। चलो गो जीवन पुन्हा होटो आहे रे। बंधाना की मारी कमाए सदन, बंधाना की मारी कमाए। केती माई का किदे रात दन, केती माई का किदे रे रात दन। रात दन आंकी माई नींद आयेनी। हो, करण के ये जीवनेम आयेर नंतर ई जीवन घडी घडी मळेवाळो छेई चा। ई याडी आज आपणे माईती चली गी। चांदी मळ जाय, सोनो मळ जाय, हर वाते मळ जाय। पण आणि याडी आणि बाप ये दी चीजे मळेवाळ छेई चा। आणि ओर सारू आपणेन ओरो सा विचार करणो लागत, विचार करणो। एकी एकी आणि ना कोटीरो फेरो, एकी एकी। नाटकर जलम मारो मानवेरो, नाटकर जलम मारो। ए दिवाळे मातेनी अभिमान साहेनी। जुने लोक संत के, एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। ई मनक्या जन्म कोटी एकशे कोटी फरताणी आवाचा योनीर माईती। जनाई जन्म मळचा, जनाई जन्म। ए मोत भेटीवर भिया तोड करे पार, मोत भेटीवर। ए जीव जाए ताणू छुटेनी संसार, जीव जाए ताणू छुटेनी संसार। ए कत तारे सोबतेमा काई आयेनी। अरे भाई। हो, मोत वरेच भेटी छ। याडीन वाटरो, आजी चार दन देखू काई को, नात्या पोत्या देख लीधी, आजी वंदूर पोत देखू काई, अतरा मनक्यार विचार छ। मोत भेटी वर तोड छ पर, जीव जाय ताणू छुटेनी संसार। माझा माझा केला आणि सारा व्यर्थ गेला। एक दन सारी दिसारो। तुकाराम महाराज केगो गाथारे माई, जे जे दिसे ते ते नासे। जे आपणेन दिखारे छ, ये सारी नाश वेवाळ छ। करण कच सुभाष भाऊ की ये जीवने काई फायदो छेनी, फायदो। ए आज खावाचा भी छेन भरोसो, आज खावाचा भी छेन भरोसो। करो विचार भी छेनी रे तमा। संत देह एक दन जायेच वाळो छ। हा। ई आज याडी चलेगी, सवार आपणो नंबर लागेच वाळो छ। हा, लागेच, लागेच। कोई जगे पर अमर रेन आये कोनी। कोनी, कोनी। करन ताणी के क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। हा। भवसागर तरन जायच। हा, तरन जायच। घडी घडी माई विचार करा। वा, वा। वो याडी आपणे सारू जे किदी तो एक एक ऋण आपणे फेडेन कतरा तरी येवनी लेणू लागिये। हा, तरी उपकार तरी फिटेनी। हा। कोनी काई? हा। ओ याडीर, वा, वा। पुण्याईती आपण आज ताणू ये जम देखरे छा। हा। आणि ओ याडीर पुण्याई छ, याडीर पुण्याई। ओर सारू काई कर दुसरो भजन, हा। की आपण ये जिंदगीमा आमेले छा। हा। आपणे काहीतरी असे कार्य किदे तो आसोन हम निकळच। निकळच, निकळच। मनक्या जन्मेन, हा। आपण आमेले छा, वा। याडी बापेर सेवा ही सेती मोठ सेवा छ, एर बदल दिन तो आपण केस दिने छ। हा। तरी पण देखा आपणे याडीन कूचू, हा। की आज आपण ये वयेरे माई, वा, वा। आपण ये कुटुंबेरे माई, हा। आणि आपण जे बालबच्चान, वा, वा। देखन ताणी आंगेर परिवार देखेर छ, आंगेर परिवार। जग भुंगळो देखन मत नाको, चोरी चोरन मार्ग बतावला तो। जग भुंगळो देखन मत नाको, चोरी चोरन मार्ग बतावला तो। छोरारी जिम्मेदारी रच बापे ऊपर। जगेर विषय देखो, जगेर परंपरा देखो, बाल बच्चान आचे मार्ग शिकाओ। आपण जरी अनपढ विया तरी बाल बच्चान शिकाओ। शिक्षणेर बाबतीर माई केर छ। आंगे लारेर जे पिढी आपण छ आपण आखी उडी आंग। ये पिढी सदारेर छ। छोरारी जिम्मेदारी रच बापे ऊपर। आची वात शिकावो रची कचनेर। नितो। पचया करी पदो सवोन कादा दो, चोरी चोरन मार्ग। जग भुंगळे देखन मत। छोरीर जिम्मेदारी रच याडी ऊपर। छोरीर जिम्मेदारी याडी पर रच। याडी ओन असे प्रकारे शिक्षण देन चावच। बेटा, संसारेम कू वागणू लागच। घरे माईर काम कुणसे पद्धतीती करणू लागच। सासू ससरेम रेर बाद याडी बाप, सासू ससरेर सेवा याडी बापेन करणू लागच। दुःख भोगणू लागच जना सुख मळच। ऊ जे मारी याडी शिकाती विये ओ बेटीन, ओ बेटीर कनाई कुणसी विचार होटो आयनी। छोरीर जिम्मेदारी रच याडी ऊपर। आची वात शिका बोल, शिका दो प्रेमेर। नितो सगाई करना कच वळा नाके। ओरे माई विघ्न आवच। पच सासू ससरेन दोष तम का दो, चोरी चोरन मार्ग। जग भुंगळे देखन। ए बचावो तो खाओ याडी, शोभावो तो पेरो। जगे सामू देखन फॅशने सार मत लागो। बचावो तो खाओ याडी, शोभावो तो पेरो। प्रेम कवीन तुझेन भजनेम केरो। दात चीत मारा आंबा मत खाओ काचो, चोरी चोरन मार्ग बताओ। जग भुंगळे देखन मत नाको, चोरी चोरन मार्ग बताओ। करन केर छ की आपणी लारेर पिढी सधारे करता आपणेन ई मार्ग देखणू लागिय। छोरी छोरार भविष्य देखो। आणि मार तो परिचय आजी केरच रेगो, पण ठीक छ, मार टाइम वेगो। तो देखो, मारे घरेरे माई शिक्षणेर पाड़ेती मार तीन भाई, दी भाई मेडिकल ऑफिसर छ, एक भाई डीसीपी वेताणी रिटायर वेगो छ, मोहन राठोड कता देवठाणारो, आणि चौथे नंबरेर म छू। आणि वो साहेबेर तिन्ही चार एमडी डॉक्टर छ, एक बोडी प्रिन्सिपल छ, एक बोडी जकणो प्राध्यापक छ आणि एक जकणो बोडी आजी यो वकीलेर कोर्स कररी छ। वा, वा। असे प्रकारे शिक्षणेक माहिती आपणेन ज्ञान मळच, येर बाबतीम केर छ। आणि दुसरे नंबरे मार भाई एक छोरा आणि एक छोरी छ। हा। छोरी बी आचे घर, आमदारे घर छ। हा। आणि छोरा इंजिनियर छ। वा। नानक्या भाई मारो डॉक्टर विजय राठोड, तमार सेर परिचय छ। ओर दी छोरा, एक इंजिनियर आणि एक डॉक्टर छ। मन स्वतः चार छोरा छ। आणि चार छोरा रेर बाद मोटो छोरा मार आज अमेरिकान छ, नेवीर माई। दुसरे नंबरेर PSI छ। तिसरे नंबरेर मुंबई माई ग्रामीण रुग्णालय माई ड्रायव्हर छ। आणि चौथे नंबरेरो नागपुरेन लेक्चरर छ। ये शिक्षण, करण संत कहे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। ई शिक्षण आपणे बालबच्चान देणो ई जरुरी छ। आणि एरे करता म जे दी शब्द आपणे समोर दी भजन सादर कीधो, भूलचूक वेगी तो क्षमा करजो, क्षमा करो अशा बाळगन मार कार्यक्रम विराम लुचू। जय सेवालाल, जय सेवालाल।